आज से आपकी अमीरी को देखकर आपका पूरा मोहल्ला और सभी रिश्तेदार दंग रह जाएंगे, क्योंकि इस कलयुग में सबसे ज्यादा जागृत रहने वाले देवता हनुमान जी का ये चमत्कारी मंत्र आपको बहुत ही तीव्र गति से अमीर बना देगी। भक्तों, अगर आपकी आर्थिक तंगी खत्म नहीं हो रही है, अगर मेहनत के बाद भी आपको सफलता नहीं मिल रही है, तो बस 5 मिनट इस चमत्कारी हनुमान मंत्र को सुन लीजिए। आपकी तरक्की और अमीरी देखकर पूरा मोहल्ला हैरान रह जाएगा भक्तों, क्योंकि ये कोई साधारण मंत्र नहीं है, यह एक सिद्ध और चमत्कारी हनुमान मंत्र है। आप भी अपनी गरीबी को अमीरी में बदलना चाहते हैं तो आप सही कर्म करते रहें और थोड़ा समय निकालकर हनुमान जी का ध्यान करते हुए जीवन भर धन दौलत से परिपूर्ण रखने और सभी मनोकामनाओं को पूर्ण करने की विनती। हनुमान जी से करते हुए संख्या के अनुसार मंत्र उच्चारण पाठ को पूरा 108 बार सुने और कमेंट बॉक्स में अपनी अर्जी लिखकर हनुमान जी के समक्ष जरूर पेश करें। आज से आपकी तरक्की को देखकर आपका पड़ोसी भी हैरान रहेगा। भक्तों, सच्चे दिल से पूरा श्रवण करें। भजे समीर नंदनम सुभक्त चित्तरंजनम दिनेश रूप भक्षकम समस्त भक्त रक्षकम। ओम हनुमते नमः। श्रीं ह्रीं क्लीं नमः। धनम देहि देहि स्वाहा। भजे समीर नंदनम सुभक्त चित्तरंजनम दिनेश रूप भक्षकम समस्त भक्त रक्षकम। ओम हनुमते नमः। श्रीं ह्रीं क्लीं नमः। धनम देहि देहि स्वाहा। भजे समीर नंदनम सुभक्त चित्तरंजनम दिनेश रूप भक्षकम समस्त भक्त रक्षकम। ओम हनुमते नमः। श्रीं ह्रीं क्लीं नमः। धनम देहि देहि स्वाहा। भजे समीर नंदनम सुभक्त चित्तरंजनम दिनेश रूप भक्षकम समस्त भक्त रक्षकम। ओम हनुमते नमः। श्रीं ह्रीं क्लीं नमः। धनम देहि देहि स्वाहा। भजे समीर नंदनम सुभक्त चित्तरंजनम दिनेश रूप भक्षकम समस्त भक्त रक्षकम। ओम हनुमते नमः। श्रीं ह्रीं क्लीं नमः। धनम देहि देहि स्वाहा। भजे समीर नंदनम सुभक्त चित्तरंजनम दिनेश रूप भक्षकम समस्त भक्त रक्षकम। ओम हनुमते नमः। श्रीं ह्रीं क्लीं नमः। धनम देहि देहि स्वाहा। भजे समीर नंदनम सुभक्त चित्तरंजनम दिनेश रूप भक्षकम समस्त भक्त रक्षकम। ओम हनुमते नमः। श्रीं ह्रीं क्लीं नमः। धनम देहि देहि स्वाहा। भजे समीर नंदनम सुभक्त चित्तरंजनम दिनेश रूप भक्षकम समस्त भक्त रक्षकम। ओम हनुमते नमः। श्रीं ह्रीं क्लीं नमः। धनम देहि देहि स्वाहा। भजे समीर नंदनम सुभक्त चित्तरंजनम दिनेश रूप भक्षकम समस्त भक्त रक्षकम। ओम हनुमते नमः। श्रीं ह्रीं क्लीं नमः। धनम देहि देहि स्वाहा।
भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा
भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा
भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा
भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा
भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा
भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा
भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा
भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा
भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् ॐ हनुमते नमः श्रीं ह्रीं क्लीं नमः धनं देहि देहि स्वाहा। अगर आप भी इस मंत्र की शक्ति से अपना किस्मत सब दिन के लिए चमकाना चाहते हैं तो इस चमत्कारी हनुमान मंत्र को 11 से 108 दिन तक जरूर अपनाएं। वीडियो को लाइक करें और शेयर करें ताकि सबको लाभ मिले। धैर्य के साथ हनुमान जी पर भरोसा रखें। आपकी सभी मनोकामनाओं की पूर्ति बहुत जल्द होगी भक्तों।